नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज की इस वीडियो में हम जानेंगे कि आखिर पूनम जी जो हैं, वो किशन सेन के साथ काफ़ी वीडियो बनाते हैं, तो आखिर उनका वीडियो अब क्यों नहीं आ रहा है और क्या आएगा? ऐसे पूनम जी के पास बहुत सारे कमेंट आ रहे हैं, तो इसका जवाब वो किशन सेन से मांग रहे हैं और कहते हैं कि किशन सेन, अगर मौका मिले किशन सेन के साथ अगर वीडियो बनाने का, तो उसके साथ मैं वीडियो ज़रूर बनाऊंगी। ऐसी बात पूनम जी ने कहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तत्काल म भी हमन के वीडियो जो कि यूट्यूब चैनल म अभी डलत हवे, बहुत सारा कि किशन जी अउ पूनम जी काबर अलग हो, काबर ओमन के जोड़ी देखे ला नहीं मिली कहिके। त संगवारी हो, आप मन मोला इतना मया दुलार दे हव, देथव भी, तेकर वजह से आप मन ला भी तकलीफ लगत हे कि आप मन के जोड़ी काबर नहीं आथे। तो संगवारी हो, आप मन जो मोला मैसेज करत हव, मोला कॉल भी बहुत आहे, व्हाट्सएप म भी बहुत मैसेज आहे। काबर गलती से मोर इंस्टाग्राम म मोर नंबर डल गे रिहिसे। तो संगवारी हो, जो आप मन मोला पूछत हव कि आप मन के जोड़ी काबर देखे ला नहीं मिली कहिके, तो संगवारी हो, ए सवाल आप किशन जी ला करव, ओकर आईडी में जाके कि आप मन के जोड़ी काबर देखे ला नहीं मिलही। अउ मैं तो अपन तरफ से पूरा बोलहूँ कि हमर जोड़ी आप मन ला देखे बर मिलही मोर तरफ से। बाकी आप मन ला, किशन जी ला आप मन ओकर आईडी में जाके पूछव। अउ रही बात यूट्यूब में जो डलत हवय, आप मन ओमा बिल्कुल ध्यान मत दो, ठीक है? काबर वो थोड़ा कन कुछ अउ रथे, लेकिन ओमा नमक, मिर्ची, मसाला। और वहीं किशन सेन ने कुछ ऐसी बातें कह दिया है, जो लोग उन्हें छपरी कहते हैं, वो शायद छपरी कहना उन्हें बंद कर दें। कुछ इस प्रकार की बात जो है किशन सेन ने कहा है। तो आइए जानते हैं कि उन्होंने क्या-क्या ऐसी बात कह दिया है कि जो लोग उन्हें छपरी कहते हैं, वो शायद छपरी कहना उन्हें बंद कर देंगे। पहली बात तो उन्होंने ये कहा है, किशन सेन ने कह दिया कि जो लोग मुझे छपरी कहते हैं, वो सब मेरे साले हैं। पे हुए। और रही बात पहली बात दारू के, दारू के मैं सख्त खिलाफ हूँ और दारू के गीत मैं एक अकेला नहीं बनाया, बहुत झन बनाए, लेकिन मोर गीत में संदेश छुपे कि भैया नशा नाश हे। आप पूरा वीडियो देखो तो आप ला समझ में हो। कई झन छपरी कमेंट करथे, छपरी छपरी लिखथे, तो बिल्कुल वो मन मोर सारा हे जी। इतनी बड़ी बात कह दी। और वहीं दूसरी बात कहूँ तो जिसकी बहन को मैं छेड़ा हूँगा, वही मुझे छपरी कहते हैं, ऐसी बात उन्होंने कहा। काबर ओकर बहिनी मन ला छेड़े होहूँ या ओकर मन से शादी करे के विचार होही मोर, तेकर सेती मोला छपरी कहिथे। जेन कमेंट छपरी करथे ना, मन मोर सारा हे जी। हाँ, कमेंट। और उन्होंने कहा कि कुछ गानों को एंटरटेनमेंट के लिए बनाया जाता है, तो एंटरटेनमेंट के तौर पर सुनना चाहिए। कुछ गीत ऐसे होथे भाई, एंटरटेनमेंट पर होथे यार, तो एंटरटेनमेंट के रूप में सुना ना भाई, तो ओमा भी जाके छपरी फिर चालू कर देस, ये कर देस, वो अच्छा बात थोरे यार। किशन सेन ने कहा अजय नेताम से कि एक तरफा ही बुराई क्यों करते हैं वो, और लोगों की बुराई क्यों नहीं करते, मैं ही उन्हें क्यों दिखता हूँ, ऐसी बात जो है किशन सेन ने अजय नेताम से कहा। भारी हमर सब चिंता के विचार है, इतना पीछे पड़े कि छत्तीसगढ़ में का होवत हे, कोई मतलब नहीं, सिर्फ मतलब है किशन सेन से। तो बात करबो भाई, अच्छा काम करथे, ओला बधाई हो, लेकिन हर कोई की बुराई करना। और उन्होंने कहा अजय नेताम से कि ट्रेलर देख के वो फिल्म कैसा है वो बता देते हैं, कौन फिल्म कैसा होगा, उनकी पूरी कहानी वो बता देते हैं। तो इस प्रकार के अनुभवी जो हैं अजय नेताम हैं। करण किरण की पिक्चर आई, ट्रेलर देख के ऐसे कर रहा है, वैसे कर रहा है। ट्रेलर, इतना अनुभवी आदमी है, तो ट्रेलर ला देख के पता लगा रही कि पिक्चर कैसे होही। वाह अजय नेताम जी, वाह, माने पड़े तो दिमाग, इतना दिमाग, इतना पढ़े लिखे बेचारा, माने पड़े। ट्रेलर ला देख के अंदाजा लगा लेते कि कौन पिक्चर कैसे होही, तो पूरा बता देते ना। भारी दिमाग है, भारी पढ़े हैं। अभी हमर पिक्चर से आप तो जानते हो, फिर अभी पिक्चर आए गुनिया 2, ओमा देखिस, अपन देखे ल गे रिहिस कांकेर के, मैं देखे एक इंटरव्यू में ओकर, तो कहाथे कि दिलीप साहू को इतना दिखा दिया है, वैसे कर दिया है, ये कर दिया है, वो आ रहे तो भाई भाई म्यूजिक बज रहा है। मतलब अतना तो पढ़े लिखे हस कि जो संगीतकार है, ओमन कहीं नहीं जाना, जो पिक्चर बनाथे, लाखों करोड़ों खर्चे करत है, ओकर से ज्यादा नॉलेज तोला है। बाप रे, कहाँ पढ़े हस? तो अतना पढ़े है, अतना पढ़े है कि ओला डूब मरे के बात है कि छत्तीसगढ़ में रह के, पता नहीं विदेश विदेश में पढ़े होही, छत्तीसगढ़ी नहीं जाना है भाई। ये बड़ा शर्म की बात है छत्तीसगढ़िया के लिए।